नाज़रीन KTN न्यूज़ वॉच प्रोग्राम में अवां ॾिठो त डिस्ट्रिक्ट खैरपुर मीरस जा 3300 स्कूल आहिनि जिन मां अक्सर स्कूलनि जी जेकी हालत आहे इमारत जे हवाले सां ज़बून हाल आहिनि। उन सां गॾु शार्टेज ऑफ टीचर आहे, लेक ऑफ फर्नीचर आहे। इन हवाले सां असां सां हिन वक़्तु गॾु आहे पीपल्स पार्टी जी इंफॉर्मेशन सेक्रेटरी, उन सां गॾु NA 208 तां नेशनल असेंबली मेंबर डॉक्टर सैयदा नफ़ीसा शाह, उन सां ॻाल्हि ॿोल कंदासीं। मैडम, मां ॿुधाइजो त डिस्ट्रिक्ट खैरपुर मीरस में स्कूलनि में आख़िर सहूलियतूं छो न आहिनि ॾिनियूं वयूं? त इहो हिकिड़ो जनरल मसइलो आहे। सिंध गवर्नमेंट कुझु फंड्स ॾिना बि आहिनि पर इलाही खोट आहे मरम्मत में। कुझु स्कीमुनि में त इलाही पेशरफ़ थी आहे, जीअं USAID जा नया स्कूल ठहिया आहिनि, पर एग्ज़िस्टिंग गवर्नमेंट स्कूल्स SCF जा स्कूल्स बि बहितर था हलनि। जेका एग्ज़िस्टिंग गवर्नमेंट जा स्कूल्स आहिनि उन्हनि में इलाही गैप आहे ऐं इहा वक़्तन फ़वक़्तन असां सिंध गवर्नमेंट खे इहा निशानदेही कंदा आहियूं। मां बज़ाते ख़ुदि पाण बि मुंहिंजी पहिरीं विज़िट जेका सिंध सेक्रेटेरिएट में थी, सेक्रेटरी एजुकेशन सां थी हुई। मुंहिंजी पंहिंजी एलोकेशन में भी मां 3-4 करोड़ रुपया ॾिना आहिनि स्कूल जी मरम्मत ऐं गुज़िश्ता जेको टेन्योर रहियो आहे उन में बि मां 20 करोड़ रुपया हेॾो होॾो इकट्ठा करे खैरपुर जे स्कूलनि जूं किथे छतूं रिपेयर थियूं, किथे एडिशनल क्लासरूम्स, पर उन बावजूद कई सारे स्कूलनि में इलाही ज़रूरत आहे। हाणे हिकिड़ी ॿी ॻाल्हि इन में मद्देनज़र रखणी आहे कि इलाही सारा स्कूल जेके ठहिया आहिनि अनप्लैंड तरीक़े सां ठहियल आहिनि। अगरि हिकु ॻोठ में 2 स्कूल आहिनि त 3 बि ठही वियो आहे, 4 बि ठही वियो आहे, 5 बि ठही वियो आहे। अगरि हाई स्कूल्स आहिनि त उन जूं बि 3-4 इमारतूं ठही वियूं आहिनि। टीचर्स आहिनि न, SNEs उन प्रोपोर्शन सां वधनि आहिनि, त इलाही सारे इन में मुंहिंजे ख़्याल में वरी ज़ोनिंग करणी पवंदी ऐं प्रायोरिटीज़ करणी पवंदी। मुंहिंजे ख़्याल में सिंध गवर्नमेंट प्रायोरिटाइज़ करे थी त कुझु स्कूल जेके आहिनि, जेके गैर ज़रूरी स्कूल आहिनि, उन्हनि खे त हथु न लाइणु खपे। बाक़ी जिते एनरोलमेंट वॾी आहे, जिते उस्तादनि जो तादाद बि सुठो आहे, जिते ज़रूरत बि आहे, पोइ उन्हनि खे इंफ्रास्ट्रक्चर, हाणे इहे ऑब्वियसली सिंध हुकूमत जा एरियाज़ आहिनि ऐं उहे ई तव्हांखे बहितर ॿुधाए सघनि था त उन्हनि जा कहिड़ा प्लान्स आहिनि, उन्हनि केतिरो बजट तालीम में रखियो आहे, स्कूल मरम्मत में केतिरो रखियो आहे। हीअ त मां तव्हांखे पंहिंजो ॿुधायो त बहसियत MNA असांखे जेके फंड्स कॾहिं कॾहिं चवंदा आहिनि आइडेंटिफाई कयो, त उन्हनि में मां पंहिंजे तक जा तक़रीबन 20 खां 25 स्कूल रखिया आहिनि जेके मरम्मत थींदा। ऐं गुज़िश्ता जेका टेन्योर रहियो आहे उन में बि मां 30 खां 40 स्कूल खैरपुर ज़िले जा रखिया हुया, जंहिंमें मरम्मत हले बि पई ऐं कुझु त थी बि वई आहे। अच्छा, गवर्नमेंट डिपार्टमेंट मुताबिक़ उन्हनि जी पंहिंजी रिपोर्ट आहे त जेके डिस्ट्रिक्ट खैरपुर मीरस जा स्कूल आहिनि उन में 391 स्कूल हिन वक़्तु बि शटर लेस आहिनि पर फंक्शनल आहिनि। आख़िर उनखे जो छा थींदो, बिल्डिंग मिली सघंदी न मिली सघंदी? उन सां गॾु अवां जो असां स्कूल विज़िट कयो जिलानी गवर्नमेंट गर्ल्स हाई स्कूल, जिथे ज़बरदस्त सहूलियतूं आहिनि, कंप्यूटर लैब आहे, उन सां गॾु साइंस लैब आहे, ज़बरदस्त मयार जी तालीम आहे ऐं सब्जेक्ट स्पेशलिस्ट टीचर आहिनि, जेकी वॾी ॻाल्हि आहे। पर जेके असांजे रूरल एरियाज़ में स्कूल्स आहिनि उते त मां तव्हांखे ॿुधायां त जेकी गवर्नमेंट जी रिपोर्ट आहे उन मुताबिक़ 1300 समथिंग ॿिया स्कूल आहिनि जिथे पीअण जो पाणी जेको आहे उहो ज़हरीलो करार ॾिनो वियो आहे। आख़िर इहो सॼी सूरत हाल कॾहिं ठीकु थींदी? अवां जी पार्टी वटि सिंध जे हवाले सां छा पॉलिसी आहे? ही वोटर्स अवां जा ई आहिनि, इन लाइ इहे सहूलियतूं कॾहिं मुहैया थींदियूं? इन जो बहितर जवाबु त ऑब्वियसली असांजो मिनिस्टर एजुकेशन ॾींदो, त उहे कहिड़ियूं पॉलिसियूं था ॾियनि। असां बहसियत ते मेंबर्स MNAs या MPAs असां निशानदेही, असांजो कमु आहे असां निशानदेही कयूं। असांजो कमु आहे त असां उन्हनि खे ख़त लिखूं त तव्हां जल्द अज़ जल्द इहे सहूलियतूं ॾियो। ऐं हीअ त जेको मुंहिंजो पाड़े जो स्कूल आहे इन मां इन करे तव्हांखे चयो त ॾिसी अचो त इते मुंहिंजो थोरो ध्यानु आहे, जिते ध्यानु आहे कम्यूनिटी जो उते उहो स्कूल परफॉर्म करे थो। ऐं इहो ई गवर्नमेंट जो स्कूल आहे, तव्हांखे क्लासरूम्स भरियल हूंदा, तव्हांखे टॉयलेट्स साफ़ु नज़र ईंदा, तव्हांखे लैब्स नज़र ईंदा। साइंस लैब अञा मिसिंग आहे, उहो बि असां वठी ईंदासीं। त ईअं ई मुंहिंजो एटलीस्ट इहो हूंदो त सिटी ऐं उन खां पोइ पंहिंजो कंस्टिट्यूंसी, त मुंहिंजो इहो हूंदो त पंहिंजी कंस्टिट्यूंसी जे स्कूलनि खे मां सॼो जहान त ऑब्वियसली मुंहिंजे बियॉन्ड आहे या उहो सिंध गवर्नमेंट जो मैंडेट आहे। उन्हनि खे बि असां लिखूं था, उहे बि पंहिंजी हिमत ज़रूरु कनि था ऐं पहिरियों बि कई अथऊं ऐं इंशाल्लाह हाणे बि कंदा। पर मां जो प्रायोरिटी हूंदी त मां पंहिंजी कंस्टिट्यूंसी खे ऐं पंहिंजे डिस्ट्रिक्ट खे थोरो फोकस करे ऐं उन्हनि जा प्रॉब्लम्स भी आइडेंटिफाई करायां ऐं उन्हनि जे लाइ बजट भी वठी अचां। हिते असां इलाही सारा स्कूल्स, मुंहिंजो वालिद जो मां चीफ मिनिस्टर हो त असां अपग्रेड कया हुआ, जंहिंमें इलाही सारा स्कूल्स अवेलेबल आहिनि। अनफॉर्चुनेटली उन्हनि में भी SNEs जा इशूज़ आहिनि। टीचर्स तमामु घणी शॉर्ट आहिनि
आई थिंक हिकिड़ो अगरि मैसेज मुंहिंजो हूंदो सिंध गवर्नमेंट खे बहैसियत मेंबर ऑफ द रूलिंग पार्टी ऐं वर्कर त काइंडली टीचर्स जो जेको शॉर्टेज आहे उन खे तव्हां पूरो कंदो त ॿार फॉर द टाइम बीइंग बर्दाश्त करे था सघनि। हालांकि स्कूल जी रिपेयर बि हुजणु खपे, छत बि हुजणु खपे, पर उन खां पहिरियों प्रायोरिटी आहे कि टीचर ज़रूरी आहे। टीचर ऐं हेड टीचर्स आर मोस्ट इम्पॉर्टेंट। उन्हनि जी शॉर्टेज जेका आहे इलाही शॉर्टेज आहे, हर स्कूल में ॿ टे टीचर्स जेके आहिनि उहे शॉर्ट आहिनि। त टीचर्स जी हायरिंग थियणु खपे ऐं यूनियन खे काउंसिल बेस्ड हायरिंग थियणु खपे। बाक़ी असांखे जेका शइ मिलंदी त मुंहिंजी त पहिरीं प्रायोरिटी एजुकेशन आहे, सेकेंड प्रायोरिटी हेल्थ आहे, थर्ड प्रायोरिटी जेका आहे उहा ड्रेनेज आहे ऐं वाटर सप्लाई आहे। जी बिल्कुलु, इहे अवां जूं ज़बरदस्त ॻाल्हियूं आहिनि। अवाम खे अवां उमेदियूं बि आहिनि, जेके लेक्स आहिनि, जेके मसइला आहिनि उन्हनि खे हल कयो वञे, उहा अवां जी ज़िमेवारी बि आहे। उन सां गॾु अवां रूलिंग पार्टी खां बिलोंग कयो था, हीअ मुसलसिल टीं हुकूमत आहे अवां जी। असांखे ॿियो हिकु मसइलो नज़र आयो, जेके प्राइवेट स्कूल्स आहिनि, डिस्ट्रिक्ट सिटी जा स्कूल्स त पंहिंजी जाइ ते, जेके रूरल एरियाज़ में बि आहिनि, जीअं ठरी मिरवा थी वियो, गंबट थी वियो, राणीपुर थी वियो, फैज़गंज थी वियो, उते सिंधी नथी पढ़ाई वञे। अवां खैरपुर ज़िलो छा सॼी सिंध जा तव्हां इंटेलेक्चुअल पर्सन आहियो, इन्हनि शयुनि ते कड़ी नज़र बि हूंदी आहे अवां जी। ॿियो वुमेन जे हवाले सां असां वटि गर्ल्स कॉलेज तमामु घटि आहिनि, इन लाइ तव्हांजी छा कोशिशि हूंदी? असां हिकिड़ो गर्ल्स कॉलेज ठेड़ी में ॾिनो आहे, हिकिड़ो हींअर खैरपुर में आहे, पर हाईएस्ट ऐं टियों मां कॉलेज इंट्रोड्यूस करायो। तव्हांखे यादि हूंदो त हिन ज़िले में गुज़िश्ता 15-20 सालनि खां हिकिड़ो नाकारा कॉलेज पाकिस्तान कॉलेज जे नाले तां हुयो, जंहिंमें छड़ो उस्ताद वेहंदा, स्टूडेंट्स न हुया। मुंहिंजे ख़्याल में सिंध में अगरि तव्हां इहो गिनीज़ बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्ड में तव्हां लिखी वञो त 7 ॿार हुया, उन ते 40 उस्ताद कॉलेज जा, ऐं उहो कई सालनि खां। हाणे उन्हनि खे असां बिल्डिंग ॾिनी आहे, उन सां हिकिड़ी नई कॉलेज जेका मिक्सड कॉलेज आहे, गर्ल्स एंड बॉयज़ बोथ विल स्टडी द, ऐं आर्ट्स सब्जेक्ट्स हूंदा, उन में CSS सब्जेक्ट्स हूंदा, उहो शुरू थी वई आहे कॉलेज। त अहिड़ा नया इनिशिएटिव्स असां ॾिना आहिनि, पर हायर सेकेंडरी स्कूल्स तमामु घणा आहिनि। हाणे उन में सिंध गवर्नमेंट खे अगेन इहा पॉलिसी ठाहिणी हूंदी त या त इहे हायर सेकेंडरी स्कूल्स खे स्ट्रेंथन करे, उते शॉर्टेजिस इलाही आहिनि टीचर्स जूं, या वरी उन खे एजुकेशन कॉलेजिस में तब्दील करे। कॉलेजिस जी बिल्कुलु जीअं तव्हां चयो त गर्ल्स कॉलेजिस जी शॉर्टेज आहे, पर इलाही हायर सेकेंडरी स्कूल्स अवेलेबल आहिनि जंहिंमें स्टाफ ऐं टीचर्स कोन आहिनि। मूंखे हाणे सच फिंगर टिप्स ते नाला न आहिनि ख़बर, पर हर तालके में मुंहिंजे ख़्याल में ॿ टे हायर सेकेंडरी कॉलेजिस स्कूल्स आहिनि, जे विच आर ऑल्सो टीचिंग सिंधी लैंग्वेज। इन में मुंहिंजे ख़्याल में मिनिस्टर साहब त नोटिस वरितो आहे, उहो बाय लॉ उन्हनि खे पढ़णु खपे। ऐं इहा त हैरत आहे कि रूरल सिंध में प्राइवेट स्कूल सिंधी न पढ़ाइनि, इहा त वायोलेशन आहे लॉ जी, ऐं इन खे सिंध गवर्नमेंट हुन जो नोटिस वठी ऐं अहिड़नि स्कूलनि खे नोटिस ॾे, इन्हनि स्कूलनि जी ऑपरेशन्स 2-3 महीना सस्पेंड कंदा, पाण ई सिंधी टीचर अची वेंदी। पर छड़ो सिंधी जेको पढ़ाइनि, मूंखे यादि आहे असां वटि जेको आहे बे भोलड़ो ऐं ॼभ, उहा वारी सिंधी छड़ो न हुजणु खपे। बाक़ाइदा उन में सिंधी लिटरेचर हुजे, लैंग्वेज हुजे, माण्हू को उन जी लैंग्वेज अप्रिसिएट त करे सघे, उन लैंग्वेज जी हिस्ट्री हुजे, उन जा कुझु लिंग्विस्टिक्स तव्हां पढ़ायो, लिंग्विस्टिक्स जे एंगल सां तव्हांखे लैंग्वेज पढ़ाइणु खपे। केतिरा अल्फ़ाबेट्स आहिनि, उन जा फोनेटिक्स छा आहिनि, छड़ो इहो अल्फ़ाबेट पढ़ाए हिकिड़ो क्लास 1 ऐं 2 जो टरखाए छॾींदा आहिनि। दिस इज़ रॉन्ग। आई थिंक द सिलेबस हैज़ टू बी रीडिज़ाइंड ऐं मीनिंगफुल हिकिड़ी हुजणु खपे, ऐं लैंग्वेज लैब्स हुजणु खपनि। इहो छड़ो काफ़ी न आहे कि असां सिंधी में 2-3 किताब पढ़ायूं, लैंग्वेज लैब्स एटलीस्ट हाई स्कूल लेवल ते सिंधी लैंग्वेज लैब्स बि हुजणु खपनि। उन में सिंध गवर्नमेंट पंहिंजी पॉलिसी ठाहे, प्राइवेट स्कूल जो खोड़ माल आहे। हिकिड़ो लैंग्वेज लैब इज़ नॉट एक्सपेंसिव, उन में तव्हांजो जस्ट नीड अ गुड साउंड सिस्टम, ऐं जीअं कंप्यूटर लैब हूंदो आहे या लैंग्वेज लैब हूंदो आहे, जीअं ॿार जेके आहिनि उहे ट्रांसलेशन ऐं टेप्स वग़ैरह उहे ॿुधी सघनि, ऐं इहो तमामु अहम आहे। जी तव्हां बिल्कुलु हींअर असांखे नज़र आयो, मसरूफ़ बि हुयो, असां कोशिशि कयूं था तव्हांजो टाइम घटि वठूं। असुल मक़सदु इहो आहे त गवर्नमेंट तव्हांजी रही आहे ऐं तव्हां ई गवर्नमेंट में आहियो हिन वक़्तु बि। सिंध टेक्स्ट बुक बोर्ड तरफ़ां किताब शाया कया वञनि था, उन्हनि में इलाही ग़लतियूं थियनि थियूं, इलाही ग़लतियूं मिस्टेक्स आहिनि जेके न हुजणु घुरिजनि। जीअं त हींअर जदीद दौर आहे, साइंसी तालीम जी ज़रूरत आहे, इन्हनि शयुनि ते आख़िर ध्यानु छो न ॾिनो वियो आहे अव्हांजी गवर्नमेंट तरफ़ां? सिंध टेक्स्ट बुक बोर्ड हाणे उहो अगेन ॾिसो न, मूंखे ख़बर न आहे, छो करे मां त MNA रही आहियां।
सिंध हुकूमत जो ध्यानु मुंहिंजे ख़्याल में रहियो आहे ऐं पर मूंखे डिटेल्स नाहिनि ख़बर। मूंखे इहो ज़रूरु ख़बर आहे कि सिंध में करिकुलम रिविज़न थियो आहे, उन ते कमु इलाही हलियो आहे, कंहिं हद ताईं बहितर करिकुलम आयो आहे असां वटि। ऐं न सिर्फ़ु इहो पर असां जदीद तर्ज़ ते ॿारनि खे लाइफ स्किल ट्रेनिंग बि, सिंध उहो वाहिद सूबो आहे जंहिंमें लाइफ स्किल्स ऐं उहो तव्हांखे यादि हूंदो त ज़ैनब ॿारनि जा जेके वाक़िया थियनि था तशद्दुद जा, वायलेंस जा, किडनैपिंग जा, त लाइफ स्किल ट्रेनिंग इज़ वेरी इम्पॉर्टेंट त ॿार पाण अलर्ट थिए ऐं अहिड़नि एलिमेंट्स खे आइडेंटिफाई करे सघे। दोज़ आर कॉल्ड लाइफ स्किल ट्रेनिंग्स। उहे बि असांजे उन जो बि करिकुलम आयल आहे ऐं टेक्स्ट बुक जो पूरो सिस्टम जेको आहे उहो रिवाइज़ थियो आहे। हाणे वधीक उन खां छा वीकनेसिस आहिनि टेक्स्ट बुक्स में उहो तव्हां निशानदेही कयो त वी कैन टेक इट, पर माई प्रायोरिटी राइट नाउ इज़ एंड एवरीबडीज़ प्रायोरिटी इज़ कि फर्स्ट ॿारनि खे शेल्टर मिले, जेके स्कूल जेके डेंजरस कंडीशन में आहिनि उहे रिपेयर थियनि ऐं टॉयलेट्स ऐं मिसिंग फैसिलिटीज़ अचनि एंड टीचर्स अचनि। वंस दैट इज़ कंप्लीट एंड ऑफकोर्स करिकुलम जो मुंहिंजे ख़्याल में सिंध गवर्नमेंट जो ध्यानु आहे रहियो आहे ऐं कुझु चेंजिस बि कया अथऊं, पर असां बहैसियत पब्लिक रिप्रेजेंटेटिव्स असांजे अर्जेंट नीड्स इहे आहिनि ऐं उन खां पोइ ज़रूरु असां ॾिसंदासीं कि कॉन्टेंट छा आहे। इहा पंहिंजी जॻह हक़ीक़त आहे। जेमहिल मां ॾिसंदी आहियां किताबनि खे त किताबनि जो जेका इमेज आहे, जेका पिक्चर आहे उहा अहिड़ी आहे कि जेको ॿार उन में इंट्रस्ट न वठंदो। इलाही टेक्स्ट आहे उन में, वर्कशीट्स हुजणु खपनि, इमेजिस हुजणु खपनि, एग्ज़ाम्पल्स हुजणु खपे, त इन ते अञा असांखे कमु करिणो आहे। ऐं इवन द क्वालिटी ऑफ पेपर शुड बी बेटर, कलर ब्लैक एंड वाइट ऐं कलर ॿई हुजणु खपनि ऐं इलाही टेक्स्ट हैवी न हुजणु खपे। इन ते ज़रूरु असां फ्रॉम टाइम टू टाइम मां बि सिंध गवर्नमेंट सां मीटिंग्स कंदसि, छो कि मुंहिंजो पंहिंजो इंट्रस्ट आहे एजुकेशन में ऐं तव्हां बि बहसियत मीडिया इन इशू खे उथारियो त फिज़िकली जो किताब जो जेको लुक आहे उहो बि ऐं कंटेंट बि इम्प्रूव थिए। अच्छा, लास्ट वन असां तव्हां खां पुछंदासीं जेको डबल स्टैंडर्ड आहे प्राइवेट स्कूल्स ऐं गवर्नमेंट स्कूल जो, जॾहिं उहे ॿार जेके आहिनि हायर एजुकेशन लाइ किथे पहुचनि था त ॿिन्ही में स्टैंडर्ड जो फ़र्क़ु थिए थो, इहो स्टैंडर्ड कॾहिं ख़तमु कयो वेंदो? मुंहिंजे ख़्याल में इहो ख़तमु थियणु खपे। ॿिन्हिनि में साॻी मीडियम्स हुजणु खपनि ऐं इहो न कि ॿार असां ते कोशिशि कई थिए। अॼु मां पंहिंजे गवर्नमेंट स्कूल जो ॿार जेको मूं वटि लिस्ट हुई क्लास 9 जो ॿारड़ी हुई, जेके बि अंग्रेज़ी जा मां लफ़्ज़ पुछा हुआ मूंखे सभिनी जी मीनिंग ॿुधायो। इहो ज़रूरी न आहे त ॿार जेको आहे उथंदे सां ई अंग्रेज़ी सिखे, इहो हिकिड़ो ग़लति शइ आहे। ॿार बहितर नमूने सां पंहिंजी लैंग्वेज में सम्झी सघे थो। उहा ई शइ अगरि तव्हां उनखे पंहिंजी ज़बान में सम्झाईंदव 5 साल 8 साल जे ॿारनि खे त उहो ख़ुशी सां उनखे एक्सेप्ट कंदो। अंग्रेज़ी शुरू कयो क्लास 5 खां, पर अहिड़ी सुठे तरीक़े सां क्वालिटी बाय क्लास 8 ॿार अंग्रेज़ी फ्लुएंट थी वेंदो अगरि तव्हां क्वालिटी खणी अचो त। लैंग्वेज इज़ नॉट एन इशू। त सिंध गवर्नमेंट इहा ॻाल्हि कई आहे त 5 खां क्लास 1 खां इंट्रोड्यूस कराई आहे इंग्लिश लैंग्वेज, ऐं उन खां पोइ अगरि इन जी क्वालिटी बरक़रार रखंदासीं असां त कोई फ़र्क़ु न रहंदो। बाक़ी इहो आहे कि प्राइवेट एजुकेशन जे लाइ हिकिड़ो मिथ आहे त प्राइवेट एजुकेशन कुझु गवर्नमेंट एजुकेशन खां बहितर आहे। अगरि तव्हां साॻियूं ई कंडीशन्स ॿिन्हिनि में ॾियो था, जीअं हाणे हिते जिलानी स्कूल में उहे ई कंडीशन्स हुयूं जेके प्राइवेट स्कूल में हुयूं, एंड आई कैन गिव इट टू यू इन राइटिंग त असांजे ॿारनि जी हिते परफॉर्मेंस जेका आहे को हुननि खां घटि न हूंदी। मां इहो नथी चवां त बहितर आहे, पर घटि न हूंदी बिल्कुलु। ऐं ॿार होॾे शिफ्ट थिया आहिनि प्राइवेट स्कूल्स मां। त अगरि तव्हां साॻियूं ई कंडीशन्स ॾियो था, गिवन इवन द प्रेज़ेंट पॉलिसी जंहिंमें क्लास 1 खां अंग्रेज़ी आहे ऐं अगरि तव्हां साॻी क्वालिटी ॾियो था, ऐं मोस्ट इम्पॉर्टेंट इज़ के फिज़िकल कंडीशन्स स्कूल जूं इहो न हुजणु खपे त क्लासरूम्स में किनियूं डेस्कूं आहिनि ऐं पेंट लथो पियो आहे, मिटी आहे, कोई सफ़ाई करण वारो न आहे। ईअं न हुजणु खपनि त लॻे थो त तव्हां कंहिं कब्रिस्तान में पहुची विया हो, ख़ुदा न ख़ास्ता स्कूल में न आहियो। अ स्कूल शुड लुक ब्राइट एंड चेयरफुल ऐं इट शुड हैव द टीचर्स शुड बी अलर्ट, दे शुड ॿार ख़ुशि थियनि उन में। अगरि इहो असां गवर्नमेंट स्कूल्स में उहो माहौल पैदा करे वियासीं त आई एम 100% श्योर त तव्हांजी प्राइवेट स्कूल्स माफ़ियाज़ जेके आहिनि, इलाही सुठा बि प्राइवेट स्कूल्स आहिनि,
पर असांजी नाअहलियुनि जे करे माफ़ियाज़ बि ठही वियूं आहिनि जंहिंमें ॿारनि खां 30-40 हज़ार हिकु ॿार खां फ़ीस वठी पई वञे, जेको मां सम्झां थी कि इट्स अनएथिकल ऐं इन ते कंट्रोल हुजणु खपे स्टेट जो, त एॾियूं फ़ीस छो था चार्ज कयो। पर नंढा नंढा प्राइवेट स्कूल जेके गलियुनि में आहिनि उहे ज़ाहिरी ॻाल्हि आहे उन जी डिमांड आहे, उहे बि पंहिंजे तरीक़े सां कोशिशि कनि था, उहे ॿारनि खे फ्लीस नथा कनि, उहे कॉम्पिटिशन ॾियनि था, त उहे त ठीकु आहिनि। जेके इलाही वॾा प्राइवेट स्कूल्स आहिनि, मां उन्हनि जा नाला नथी खणा, उहे वॾा माफ़ियाज़ ठहियल आहिनि, एॾा वॾा उन्हनि जा इंट्रस्ट आहिनि त उन ते सुप्रीम कोर्ट जज बि रोके थो त उहे पंहिंजा हरकतुनि खां नथा सुधरनि। त उहे सिंध गवर्नमेंट खे खपे, फेडरल गवर्नमेंट खे, कि इन्हनि प्राइवेट स्कूल्स खे रेगुलेशन करे, पर पहिरियों प्रायोरिटी आहे त पंहिंजा असां स्कूल सुधारियूं ऐं पोइ ऑटोमेटिकली ओॾे रुझान घटि थींदो, त पोइ असांजा स्कूल जेके आहिनि उहे आबाद थींदा। महिरबानी। नाज़रीन, तव्हां डॉक्टर सैयदा नफ़ीसा शाह जूं ॻाल्हियूं ॿुधियूं त सिंध गवर्नमेंट में बिल्कुलु एजुकेशन जे हवाले सां मसइला आहिनि जिन खे सुधारण जी कोशिशि कई पई वञे। ज़रूरत बि इन ॻाल्हि जी आहे, संदनी वोटर आहिनि, संदनी वोटरनि जो औलाद आहे जेको उन्हनि स्कूल्स में पढ़े थो, उहो सिंध जो फ्यूचर आहे, ऐं हिननि तमामु बहितरीनु ॻाल्हियूं कयूं ऐं हक़ीक़त ते मुबनी ॻाल्हियूं कयूं त वाक़ई स्कूलनि में सहूलियतूं न आहिनि, पीअण जो साफ़ु पाणी न आहे, ड्रेनेज न आहे, उनखां गॾु जेको आहे फर्नीचर न आहे, शार्टेज ऑफ टीचर आहे। इन्हनि शयुनि सभिनी खे ज़रूरत, इहा ॻाल्हि आहे, पूरी करण जी ज़रूरत आहे।